अरे देखिए, क्या हो गया? डोंडरे कर रही होगी, काम ना करना पड़ेगा। मैं डोंडरे कोना कर रही। मर ली तेरी माँ, मर ली, छोड़ के चली गई मन्ने एकले ने। दोपहरी में एक भी कस्टमर नहीं आंदा, सब पड़ के सो जा असल में। इतने धान लाग गए, इतने बिहारी बिहारी आ जा करते ठंडा ठंडा लेने। काम डाउन ना है, कोई ना। बेरा ना, ओहो। रोटी बनाई भी पाओगे कि ना? भाभी राम राम। ओहो, राम राम देवर। और ठीक है? हाँ, मैं तो ठीक सूं। अर तन्ने देख के और घणा ठीक है। अच्छा, और तेरी दुकान सही चल रही है के? दुकान तो भाभी ठीक के चल रही है, पर तू मन्ने एक बात बता। इसी दोपहरी में कित जा रही थी? कित जाऊं थी, वो सूट सिमने दे के आई थी, वे ना सिमे है इब लग। ओहो, तू मेरे ते दे जा, मैं सिमवा दूं है। तू किस धोरे सिमवा देगा? मेरी बहुत टेलरनी जानकार है, और टेलर सारी ढाल के काम करूं मैं, ये दुकान कर रहा हूँ तो, हैं? अच्छा, फिर भी मैं सूट इतने पहरा ना करूं, वो ये बता। हाँ, सही कह, तेरे गात पर तो सूट अच्छे ना लागते, तू तो ये बीड़ी बीड़ी जींसां में बढ़िया लागे है भाभी, कति नू जहर। वो है तो देख ले, तू मेरी तारीफ तो कर दे है। अरे ना, बाकी तेरे वे काका काकी ने देख ले, वे तो इतने जले हैं, नू कहंगे जींस टॉप पहनना छोड़ दे। बता दे, मैं के सुथरी कोन लागती? तू तो भाभी घणी सुथरी लागे है, तेरे आगे तो सारी गाम की बहू है ना, फेल है जमा जीरो। ओहो देवर, रहन दे इतना पानी मारन ना तो, चुपचाप अपना सामान बेच ले। एक बात बता भाभी, जब तेरे वर्गी सुथरी सुथरी बहू आगे पानी नहीं मारूंगा, फिर किसके मारूंगा? हैं? फिर देवर मेरे पानी लागे तो कोनी। किसी बात करे भाभी, एक न एक दिन तो लग के जागा, भरोसा है मन्ने। अच्छा, भरोसा तो कर ले काम, मैं भी जाऊं, मन्ने जाके बेरा कितना काम है, उनकी रोटी बनानी पड़ेंगी और सारा ये काम पड़ा है इब तो। तू हुक्म तो कर, सारा काम मैं कर दूंगा। ना ना, रहने दे, सारा काम कर। अच्छा, मेरी बात सुन, चली तो जाइए तू, तन्ने कदे भी क्याहे भी चीज की जरूरत हो ना, तू कोडे पर भी बता दिए, हाजिर पाऊंगा। मतलब? मतलब दुकान है, किसी भी चीज की जरूरत पड़ जा। अच्छा, फिर तू, अच्छा, होम डिलीवरी कर देगा? मैं सारी डिलीवरी कर दूंगा, तू एक बार कह तो मेरे ते। चल ठीक है, असल में मेरे धोरे तेरा नंबर तो है। ले, ले, है क्या? है। अच्छा, हाँ, वो बंद हो गया, दूसरा ले ले, मैं डायल कर दूं। अच्छा, वो बंद कर दिया? हाँ, क्या? हाँ, वो उधार वाला के धोरे घणा रहा था ना। अच्छा। यो। आ गई? हाँ, हाँ, आ गई, आ गई। चल ठीक है, मन्ने किसी चीज की जरूरत होगी ना, मैं तेरे धोरे फोन कर दूंगी। हाँ, हाँ। पर अरे, जरूरत ना हो जब भी कर लिए फोन तो। चल ठीक है। ठीक है। चालूं मैं। ठीक, बाय। बाय। भाभी, बाय। देख ले इस बहू के लक्षण, जब ना ए घर ना डटे था, तो के प्रथा करवाना जरूरी था? जिंदगी खराब तो म्हारी हो रही सै ना। सही कह जानी, अर जब बाहर रहना है, अर तब भाई इसने भी लेके जा, म्हारी छाती के ऊपर क्यां तै मूंग दलन खातर छोड़ गया इसने। भाभी के मैं देखी बरती जा, अर इसमें बहू वाला कौन सा डोल सै? देखिए, बहू तो सूट सलवार पहरया करे, साड़ी बांध्या करे, लहंगे घाघरे पहर लिया करे, वह भी सुथरे लागे। अर या टी शर्ट सी रे की वो लोअर पैंट ये पहरे सै, ना मंगलसूत्र, ना चूड़ी। बेरा ना इसने शर्म कोन्या आती, मन्ने शर्म आवे सै। पहले गाल में बैठ लिया करता, लोग बागां की गेल्या हांस बतला लिया करता, ताश खेल लिया करता। ईब तो मन्ने जांती आला धरती में देखता चालूं, जणू मेरे पैसे पूरे हैं। के करां, शर्म घणी आवे सै, पर इसका तो बेशरम का कती भी कोनी, अर ना कोई बात मानदी, सुणदी ए कोनी, सारा दिन हांडे जा सै। छोरी एक तरियां रहे है, बता, कौन कह दे इसने इस घर में, इस खानदान की बहू सै यार। घर तै बाहर हांडण आला कौन सा काम सै, हैं? घर का काम करया करे बहू पोटली, तड़के उठ के बारी झाड़ी, कासण बासण, रोटी टुक्का। बहुआं के लक्षण तो ये होया करे, बूढ़ा बडेरा की सेवा करनी, पर ना, इसमें तो एक भी गुण कोनी। ये मेरी छाती पर सारा धंधा धरया गया और छोरा का कुआरपण भी तार दिया जिसमें। उल्टा हिस्से का काम तन्ने करने पड़ रहे हैं। सोच के तन्यू, अक मखा कोई बात नहीं, एक तो उसने भाई लव मैरिज के चक्कर चल रहे हैं, मैं तो बतेरा नाट्या था स्याणी, पर माने भी क्यूकर। के करां, मैं के गाडू कोनी अर, हम के ब्याहवां कोनी अर, पर ना, टिंगर के के रख के दिमाग में बिठाई सै इसने, अर हर रहा कि मैं काम करके सड़ा दे तो भी आत्मा तो सीळी हो जा, इसका हांडना ए पूरा ना हो। इब देख, मन्ने उसके भी गाबे धोने पड़े सै, उसने नू शर्म ना आवे। अक सासू के लत्ते बहू धोया करे, मेरे पाप चढ़ेगा, पर ना, मन्नै उसके धोणे पड़े सै। देख ले, क्यूकर मेरी चुगली करण लाग रहे बूढ़ा बूढ़ी। ना थोड़ी बहुत भी शर्म ना आती। बूढ़े का नू कोन्या खेत में चाल जाऊं, मैं बताऊंगी इसने तो। के बात बाबू, तन्नै और किमे काम कोनी के? हैं? सारी हाण बैठा डूंगे के डूंगा भिड़ा के न बैठे रहो, थम चुगली करे जाओ, खेत में कोन जा सकता? थोड़ा आराम तै बोल ले, हम भी तो आराम आराम तै बोलां थे। अर देख, तन्नै देख के मन्नै सिर के ऊपर पल्ला कर दिया बेटी, तन्नै कद सोची आओ। मन्नै सारी सुणगी, जिसे आराम आराम तै थम चुगली करो थे ना दोनों जणे, सारा बेरा मन्नै। ठीक है, अर आराम तै दो टूक मिलण लाग रहे, चुपचाप खा लो ना, वे भी नहीं मिलेंगे। बेटी, तू अपने आप नै भी तो देख बेटी, तू रहण क्यूकर लाग रही सै? तू इस घर की बहू सै, छोरियां की तरियां तू रहवै है। बेटी, के तेरा यो बाणा, के लत्ते कपड़े सै, कोई देखता होगा भागवान, के सोचता होगा हमारे बारे में? क्यों, मैं क्यूकर रहण लाग रही हूँ? अर के कमी है मेरे इस पहनावे में? बेटी, सिर पर लत्ता रखै, घूंघट पल्ला करै, सूट साड़ी पहरै, तो गाम में कोई बोलै कोन्या। मेरे तै घणा ज्ञान देण की जरूरत ना है, ठीक है? जो थारा काम है ना, वो कर लो चुपचाप। अर आज तो सुण लिया, जाके मेरे बारे में एक लफ्ज काढ दिया ना, तो मैं बर्दाश्त नहीं करूंगी, बता दी है। ठीक सै बेटी, ठीक सै, कोन्या द्यां ज्ञान। ज्ञान की कड़ै तै साई रहगी तू। ज्ञान तो मेरी बेटी में कूट कूट के भरया सै ना। मैं न्यू कहूँ सूं, उस छोरे धोरै फोन कर ले ना, आपां संभाल लेगा। अरे भागवान, वो है जे किमे दिन का हो, अर तमनै यो दिन कोन्या देखणा पड़े। के जरूरत थी उसनै ये भाज लूच के परचे करवावण की? म्हारे हिसाब तै चाल रहे, सौ जगह बैठूं, बोलूं, बतलाऊं, जांच पड़ताल करूं है। थोड़े माणस गाम राम समाज जाणै सै मन्नै, कोई ना कोई इसी आच्छे घर की, संस्कारी खानदान की कोई इसी बहू ल्याऊं है। उसनै भी अर हमनै भी भगवान की तरियां मानै अर पूजै। अर या आपनै भगवान मानी बैठी है, के कर ल्यूं? एक आधी रोटी खा ले, अर खेत में जाणा सै, किमे हो गया वो ठीक सही, अपणे कर्म सै, रोई जावांगे अर चाली जावांगे। के करां, अपणे कर्म सै, कह्या करै भागां के लेख, अर उघाड़ उघाड़ के देख। स्याणी, कोई बात ना, जुकर कट रही सै अपणै कटण दे, कै एक दिन तेरे आली बात सै। घाल दे रोटी ल्या। चल। चल। इस बूढ़ी तै रोटियां की कह के गई थी मैं, अर खाली बोए पड़े। के बात माँ, तेरे तै नू कह के गई थी अक रोटी बणा लिए, इब लग तन्नै रोटी ना बणाई। बेटी, बाहर का सारा काम करया है, बारी झाड़ी करी, कूड़ा गेरण चली गई। तो फेर मेरे तै ये काम मत गिणवावै, अर मैं भूखी मरण लाग रही सुबेरे की, वो ये मैं पड़ोसियां के जाके खाऊं के? तो बेटी, इतने काम मैं करया मन्नै तो। के काम कर लिया तन्नै, हैं? जितनी सूधी तू दिखै ना, इतनी है कोनी। समझ गई? जल्दी से रोटी बणा ले, भूख लाग रही है मन्नै। अर 10 मिनट में रोटी तैयार मिलनी चाहिए, ना तोड़ दूंगी तेरे इस मुंह नै। हे भगवान, तन्नै कौन सा जन्म का बदला लिया रे बेटा? रे इसा हमनै के बिगाड़या था? बहू गेल्या होता तो कम तै कम किसे खानदान घर की तो ल्याता। जो कम तै कम टूक तो सेक के खा ले, राम नै खुआ दे रे। या तेरा कोना बसाणा, तन्नै इस लुगाई की खातर अपणे माँ बाप भी त्याग दिए रे। अरे 9 महीना तक बेटा मन्नै पेट में राख्या अर अपणा दूध प्याया, तू सारे गुण भूल गया। अर तेरे बाप नै तेरे तै आंगळी पकड़ के चालणा सिखाया, पर तू सब किमे भूल के इस लुगाई का हो गया। बेटा, एक बार तू न्यू देख लेंदा अक तेरे माँ बाप की के हालत इस लुगाई नै कर राखी है। हम के तन्नै ब्याहंदे कोन बेटा, किसे खानदान घर की अच्छी बहू ल्यांदे, आप भी टूक पो के खा लेंदी, वो हमनै पो के खुआ देंदी। विक्की बेटा, तेरा के बिगाड़या था हमनै? तू कौन से जन्म का बदला लेण लाग रहा है? हे भगवान, के खोटे करके उतरे सां। देख, सारी पड़ोसण खूब बोलण बतलावैं सै, कितना टेम लगावैं सै बात करण में, भजन कीर्तन करण में। अर एक मैं सूं, धंधा ए कोनी सामड़दा नै, कदे घर का, कदे खेत का। मैं बूढ़ा कमा कमा के मर गया। अर बहू कै थोड़ी सी भी शर्म कोनी। दुनिया की बहू भाज भाज काम करै सै। देखिए मैं ताई, ताई राम राम। हाँ, राम राम बेटी। के बात, ठीक भी सै? न्यू क्यूकर बैठी है तू अड़ै? ए बेटी, ठीक सूं। के हो था मेरे, खेत में जाके आई सूं। अच्छा। रोटी दे के आई तेरे ताऊ की। फिर न्यू क्यूकर दुखी हो रहे हो? अच्छी तो थारी बहू आ रही बढ़िया, और छोरा बाहर कमाण लाग रहा, इब बुढ़ापे में भी दुखी होणा रह रहा है के थारी कसर? बेटी, थमने बेरा तो सारी बातां का सै ही। किसी के बहू आ रही सै, घर का काम का टल्ली कोन मारे, उसका मन्ने करणा पड़े सै। छाती फूक के धर राखी है, टींगर सै, वो तन्ने बेरा सै, बिना फेरयां की बहू ल्या रह्या सै। हाँ, कोई सा भी काम का कोनी बेटी, जिंदगी बहुत खराब हो रही है म्हारी तो। बस रो मन्ना ताई, बेरा तो है यार, सारे गांव में उसके पर्चे छपे हांडै है कति, न्यू पीसे उड़ांती हांडै है। अर मेरे ताऊ होर ने देख लियो ना, कति कमा कमा काले हाड हो गए हैं। ओड उम्र में कमाण की उम्र रह रही है के थारी? बेटी, बैठ के दो रोटी सूखी खाण की उम्र है या? न्यू ने तेरा ताऊ बीमार है, बूढ़ा शरीर हो रहा है न्यू ने बा, अर बेचारा फिर भी खांसदा कुरदा खेत में पड़्या रह सै सारी हाण। बोल, इब इस उम्र में भी उसने इतने दुख देखने पड़ रहे हैं। बोल, इसते बुरा और के होगा? और इतने अच्छे आदमी हो थम तो, कति सारा गाम सराहवै। के कर ले, उल्टे कर्म लाग जा जब न्यूए लाग्या करे। के वो विक्की भी कुछ कोना कहता के ताई? बेटी, विक्की ने तो खोटे लिख दिए म्हारे, ना किसे तो अच्छे खानदान में तै ल्यावां अर छोरी ने ब्याह की और मेरे घर की बहू बणावां, ज्यूकर तम रही, सारा काम करण लाग रही। हम भी बैठ के रोटी खा ल्यां, पर भाग तो बेटे ने ना फोड़ दिए। विक्की किसे कर्म का हो, तो यो दिन को देखना पड़ता। सही कहा है ताई, काम तो म्हारा भी है। और देख ले कै कै किल्ले हैं, फिर भी मेरे सासू ससुर चैन तै बैठ कर रोटी खावै हैं। मैं के क्याहें कै हाथ लगाण दूं और ना कदे थारा बेटा लगाण देता। कर्मां के लेख उघाड़ उघाड़ दे, के बेरा के खोटे करके उतरे थे इस भगवान पर ते। बस जो ही ताई। भुगतण लाग रे सां। थमने तो कोई खोटे ना करे, या तो औलाद ए खोटी लिकड़ जा जो माँ बाप की बिरान माटी कर दे और बुढ़ापे में। और जै तन्ने ना रोटी खाई है तो चल, मैं बना दूंगी गरम गरम, खा लिए चल। ना बेटी, रोटी तो फिर ताऊ की तो पो के दे आई रही, उस बुआ खातर पो के दूंगी। जा रही सै धक्के खाण बाजार में। आ री ताई, उसकी कति उतर रही है के? न्यू बता, उसने दो रोटी तेरे तै पो के खवाणी चाहिए, तू उसने खवावेगी भी। बेटी, मैं तो सलवार ताई धोऊं सूं उसकी, के करूं? कति शर्म बाज रही है जब ओड बुढ़ापे में कति बिरान माटी कर रही। और तू न्यू ना बैठी रहा कर, जै तन्ने रोटी राटी ना मिले ना तो तू म्हारे कान्या आ जाया कर, अपना ए घर समझ ले। बेटी, मन्ने तो पाथणी पड़े सै, वा तन्ने बेरा कोनी, घेटी पकड़ पकड़ मारे सै ना पोऊं तो। बोल, या कोई बात होई बता, न्यू कोई मारया करे के, हैं? उसकी अपनी आपकी माँ होती जब भी वा न्यूए मारती के? बेशरम लुगाई का के इलाज सै? असल में बेशरम हो रही है। एक दिन मन्ने तो याड़े दुकान पै हांडती देखी थी, ना सर पर चुन्नी, ना लत्ता किमे ले रही वा गाल में, और न्यूए हांडै थी चीज खांती, जणू तो आड़े की छोरी है। चल बेटी। चल तू आड़े न्यू ना बैठ्या कर बाहर, चल। अरे, यो तो विक्की का बाबू नहीं है? के बात चाचा, छोरा इतनी बढ़िया नौकरी पर लाग रहा, बाहर रह, इतनी सुथरी बहू आ री, फिर भी यो काम करो? बेटा, फिर काम तो कोई कर ल्यो, और काम करने की कोई उम्र होया करे बेटा, करते रहना चाहिए। हाथ पां चाले जा माणस के, ऐ ना बैठा रहोगा तो बेटा जुड़ जाएगा। अर गाबरू हो तम तो आसू बेटा, तमने के मतलब इन बातां तै। ए चाचा, यो ए काम थोड़ी है, इब तो बालक भी स्याणे हो गए, अपना आराम तै बैठ के खाओ कमाओ। बेटा, बालक अपना काम करण लाग रहे सै, ये बेटा तम सो, तम कमाई करो भाई, थारे घर नै हम संभालांगे बेटा। अर माँ बाप तै वो भी अपनी औलाद की खातर सदाए तै मुफ्त के चौकीदार रहे सै। हमने तो थारे में सब कम दिखे सै बेटा, दुनिया सो तम म्हारी। इब तो चाचा बहू भी आ गई, इब तो उस पर सेवा करवा ल्यो। बेटा, बहू में ईंट ढोती अच्छी लगेगी के? तो ये काम बैठ के तो सेवा करवा ल्यो, ईंट ढोनी जरूरी है? ना बेटा, घर के काम करे सेवा, सारे अपने करती रहे, घर ने संभाला करे बीरबानी, बाहर का काम मर्द माणस। ठीक सै बेटा, पसीना काढना बांधते रहना जरूरी सै, नहीं तो शरीर में सौ ढाल की बीमारी हो जा सै। इब तो चाचा विक्की भतेरे कमावै, इब तो लवा लो एसी। बेटा, एसी वेसी ना, ना, ना बेटा, म्हारे मार्फत कोना ये चीज, हमने कोना सूट करती। मैं तो एक के दिन पानी के कूलर आगे सो गया था बेटा, मैं तो छींक छींक के बावला हो गया था ना। कितने ना चाचा गोली लाग रही, तेरा अच्छा भला दिखण लाग रहा। ये बड़क का ही नहीं तो सारे काम हो जा। बेटा, अच्छा भला तो मैं न्यू दिखूं सूं ना, मैं तड़के उठ कर सांझ ती किमे छोट मोट काम धाम करता रहूं सूं। मेरा शरीर बेटा, मैंने ढाल गेर रख्या सै। चाचा, या तो सारे गाम नै बेरा किसाक सै विक्की, अर किसाक थारी पूछ करै है। बेटा ठीक सै, बालक इसे होया करै, नादान बालक सो तम, तमनै इबे बेटा दुनियादारी देखी कोन्या सै, बाकी हम जाणां सां, थारे खेलण खाण कूदण के दिन सै, हमने मौज करो बेटा, हम रहे थारी पलदारी करण नै, हैं? नीत गेल्या बरकत हो रे चाचा, इब किमे खर्चोगे जब भाई आगे रुपये आवेंगे। बेटा, इसी कोई बात ना सै, नीत भी भतेरी आच्छी सै मेरी भी, अर म्हारे बालकां की भी आच्छी सै नीत तै, इसी कोई बात ना सै। अर बेटा, तम क्यूँ खामखा, अपणा काम करो जाके, मन्नै अपणा काम कर लेण द्यो। क्यूँ खामखा इतनी वार के खड़े हो, थारे धोरै कोए काम कोन्या के? वो तो चाचा सबनै बेरा है किसाक सै विक्की अर किसे थम थारी पूछ करै हो। बेटा, तम म्हारे घर ना रहो हो के, हैं? अक थारे घर नै आके हम बता के जावां सां, के चाल रहा है म्हारे घर में। बेटा, दूसरे के घरां में, दूसरे की डोलियां के ऊपर तै, गेटां पर तै ताकणा, झांकणा, लखाणा छोड़ छाड़ द्यो बेटा, अपणे काम तै मतलब राख्या करो। समझदार बालक सो, के सुथरे कपड़े लत्ते, कंपनी की तू टी शर्ट पहन रहा, जा अपणा काम कर ले। ठीक है चाचा। हाँ। बता। अरे बनवारी, के झूठ कह सै? बेरा तो सारे गाम नै सै, मेरी कत्ती माटी पलीत कर राखी सै इस बहू नै। सारे गाम राम आस पड़ोस में न्यू दिखा राखी सै कि मन्नै कुत्त्यां जितनी कदर नहीं मिलती। के था अर मैं के हो गया? अरे, ये ठा ले बनवारी ना, दाढ़ी काट लेंगे तेरी। मर गया गर्मी में। ओहो, दुकान पे एकला ए बैठा है, आज तो कुछ लेके जाऊंगी, भूख भी लाग रही है। ए रे घरां बुला के इज्जत तो। ओहो। राम राम जी, कित भीजते हांडो हो, आ जाओ, इस पे बैठो ना। बारिश आ गई एकदम तै इतनी तेज। ओहो, जब बारिश, एक बात बताओ, आपके आने की खुशी में आई है यहाँ पे। अच्छा, इन बातां नै छोड़, जल्दी सी चीज दे दे। अर मन्नै तेरे तै न्यू कही थी, वे मंगवाइए। के? वो मुरमुंडे? मरमुंडे नहीं, वो मैगी नहीं आया करै दूसरी वाली लाल रंग वाली, के कह रहे ना, यिप्पी? हाँ। हाँ, वो मंगवाई। खत्म हो रही है वो तो। खत्म हो रही है, मन्नै स्पेशल कही थी तेरे तै फोन करके। जब दिल्ली जाऊंगा ना, शाम नै जाऊंगा तेरे बाबत, और तड़के ही लाऊंगा। अच्छा, मैगी नै तो छोड़, ये कुरकुरे चिप्स के पैकेट दे दे, जिससे मेरा पेट भर जा, भूख लाग रही है। किसी बात करै है तू कुरकुरे की? इनमें प्लास्टिक हो है और तेरे पेट में जाएंगे ना ये, खामखा ही नुकसान बन जा, डॉक्टर के पीसे और देने पड़ेंगे, और मैं नहीं चाहता तू बीमार हो है। अच्छा, तो इब इसका मतलब तेरी दुकान पे मेरे खाण खातर कुछ है कोनी? है ना। के? हेल्दी चीज है, फ्रूट्स ले ले, वेजिटेबल ले ले। फ्रूट्स? हाँ। दुकान पे? और? कद ले आया? केले रहे, नाशपाती रही, बाबू गश्शे रहे, हैं? आज लग तो तन्नै मेरे तै ना बनाई, बनाई कहूँ मतलब बताई, अक फ्रूट्स भी ले आ रहा तू। हाँ, तो फ्रिज में है, बाहर थोड़ा देर रखे हैं। अच्छा। और? मैंने कल तेरे तै फोन करया, तन्नै फोन ना ठाया, मैं तो कुछ मंगवाऊं थी खाण का। वो गंगू तेली आ रहा था, अब सामान लेण लग रहा है, उसकी उधार रह रही है कम से भी कम भी 2527 रुपये की, वो हिसाब करण लग गया इस मारे। अच्छा, न्यू बता। ना, ना, दे, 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 टॉफी के, ऊं बता, तू छोड़ इसनै तो। थम तो कॉस्मेटिक का सामान भी ले रहे हो। कॉस्मेटिक का कोन्या, यो उनका, तेरे काम का कोन्या कुछ भी। रहण दे, रुपये दे के जाऊंगी, तू तो इतना लिचड़ हो रहा है, जणू तो मैं फ्री में चीज लेके जाऊंगी। रुपया की बात कोन्या, यो सस्ते वाला है। अरे तन्नै बेरा नी, लोकल आदमी इसा यूज करै, 10-10, 20-20 रुपये का आइटम। हाँ, मेरे काम का तेरे काम का कोन्या, तन्नै तो उड़ै मॉल में ल्याऊंगा ना, शॉपिंग करा के सारी चीज। तू रहण दे। 10,000 की गड्डी लेके चल, मैं तेरे खातर क्या ना खाई तो। तो टॉफी तो दे दे, टॉफी खा लूं। टॉफी नहीं, जाड़ा में कीड़े हो जाएंगे पागल। मैं तेरे भले की सोचूं, तन्नै मैं गलत लागूं। ठीक सै, रहण दे, सारी समझ गई, कर ले अपणा काम, मैं तो या चाली। तेरे तै प्यारा मन्नै कुछ कोना। अच्छा, अर मन्नै मेरे लोग तै प्यारा कुछ कोनी। कर दी ना सारे मूड की इसी तिसी, मेरे लोग तै प्यारा कुछ कोना। उसनै जाके न्यू कह दिए, दुकान के 3788 रुपये हो रहे हैं, सांझ तै पहले पहुंचा देगा ना। जड़ै वो काम करै है ना, उड़ै तै ठा ल्याऊंगा। मैं तो थारे प्यार में अड़ै इतना मरण नै हो रहा हूँ, इसनै इब्बी भी लोग तै प्यारा कुछ कोनी। ओहो देवर, तू तो बुरा मान गया। मान गया मैं तो पर। मैं तो मजाक करूँ थी, कोई बात ना, बुरा ना माने। और भाभी लागूं, बता, के मजाक भी कोनी कर सकती? अच्छा, हाँ, मजाक तो करे सके। वो है तो, हाँ। बुरा ना माने यार तू मेरी बात का। अच्छा। ठीक सै, और तन्नै चीज ना देणी तो मत दे। ना, दुकान तेरी है, चल तू भीतर बता के खाओगी। ना, ना, तू आ जा, चल, चल, बता के खाओगी। ये देख, इन पड़ोसियां का चेजा के लग गया सै, इस ऑटो नै आड़ै खड़ी कर दिया सै। कुकर धोऊं यो पूरा आंगण, बास होगी। कोई बात ना भागवान, के बात है, चढ़ाई लाग री सै उनके, अर तन्नै बेरा सै, वो बुढ़िया सै, उन्नै दिखता भाळता कोन्या, अर वो बूढ़ा सै, वो बीमार रहे, किसा है बेहोश सै, मुश्किल है पीसा जोड़ के काम लाग गए, खड़ी राख, अड़ोसी पड़ोसी काम आया करै। के बात, जद भी देखो दोनों कट्ठे काम करते पाओ, घर में और भी तो काम होंगे। तो बेटी। सारा दिन यो रे, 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 यो कोनी खत्म हो गया थारा। तो मेरे पे एकली पे काम हो सै के बेटी? ना, तो तेरे पे के एकली ने काम होवे है? खा बड़ा जाओ थम गट गट। के खावां बेटी, दो टिकड़े चाबां सां, वा भी वारी सबेरी। इतना धंधा करके इतने हार जावां सां कि मैं खाण जी ए ना करे। मन्ने सारा बेरा थम जिसे काम करो, ठीक है? सवेरे आप अपनी रोटी बना के खा ली, न्यू बता दे मैं इस घर में कोनी रहती के? अक मैं मर जाऊं किते जाके? बेटी, दो रोटी सेक की खा ले तू। अरे बेटी, इसके हाथ के ठू भावै सैं तन्ने? रोटी भावै तो जब की ना, जब बनाती हो। मन्ने तो दुकानां की चीज खा खा के पेट भरना पड़े। ये बेसुरी के हाथ की तो ऊं भी ना भावै। बेटी, जणा जणा टोकण लाग गया, तू दुकानां पर खड़ी रह सै, हमने शर्म आवै सै, तू दुकानां पर ना जाया करे, बहुत बेइज्जती हो सै, पूरा गाम थू थू करण लाग गया। के बात, बेइज्जती ने के मैं किसे ने लेके भाज गई? बेटी, भाजण तै भी भूंडी बेइज्जती हो रही सै। सारा गाम न्यू कह सै, बहू तो साबत गाम में आ रही है, पर तेरे बहू थोड़ी ए सै, बेरा ना के सै। मतलब, कहना क्या चाहो तू? अपनी जुबान ने लगाम दे ले, समझ गई? आज तो बोल गई है, आगे बोल मत जाइए मेरे बारे में इतनी। शर्म ए ना आती, और आ लेण दे तेरे छोरे ने, उन्हें थारे सारे लक्षण बताऊंगी। जब लाग जाएगा थमने बेरा, खा लियो थम इस घर में दो टूक। ए बेटी, क्यों इतने सितम करे? समझा भीतर है। तो थम मर क्यों ना जाते, मेरा भी पीछा छूटे। बेटी, म्हारी आवेगी सब, कोई ना डांटे। थम ना मरो और थारी आवे भी कोनी। हाँ, ठीक सै बेटी, जा भीतर। घणी तना लागी तन्ने। हैं? वा टूट गया जमा ए। कोई बात ना, मैं तन्ने दिखा ल्याऊंगा। बता, कि हमने इसे माड़े कटा के थे। हे परमात्मा, तू उठा क्यों ना लेता? एक तो इनका सारा तो काम करां, टाइम पर टूक नहीं मिले, ऊपर तै इनकी गाल खाओ, मार खाओ। हे भगवान, कैसी गलती हो रही थी म्हारे पे, क्यां तै इतनी सजा देवण लाग रहा था? ये तो जीण नै जी भी ना करता। देख, कितने खोटे कर्म लिखे हैं इस भगवान ने। कोई बात ना, देखी जागी। तेरे तो देख, बता, इस उम्र में न्यू चोट लाग जाए, क्यूकर तो ठीक हो? खड़ी हो, चाल, तन्ने मैं डॉक्टर के दिखा के ल्याऊंगा, खड़ी हो। उठ्या जाता, गोडा कोनी सीधा हो। तो फिर न्यू आड़े पड़ी पड़ी देख, राम जी बरसण लाग रहा, क्यूकर आड़े न्यू पड़ी, बीमार हो जाएगी। डॉक्टर ने लिया उरे एक बार। अच्छा, तो मैं भाज के गया और भाज के आया, तू देख के उठने की कोशिश करे, फिर ढह पड़े। मैं आऊं सूं, 2 मिनट में आया। आराम तो चाहिए, कदे पड़ जाए, हे भगवान। हेलो। हेलो। के बात, तन्ने तो टाइम है कोनी फोन मिलाण का, है ना? क्या हो गया? होवे था के, इब नू बता दे कद आओगा तू? ये दिन देखण खातर लव मैरिज करी थी के? अक लव मैरिज करके अपने माँ बाप धोरे छोड़ दिए और मैं आड़े पड़ी रहूं, मेरे बस की कोनी बाड़े रहना। क्या हो गया? तो किम बात भी हुई होगी? अच्छा, ये बात भी तने मैं बताऊंगी। तने अपने माँ बाप का बेरा कोनी, इनके लखण किसे हैं। सुबेरे तै लेकर सांझ लग मैं काम के लागी रहूं, फिर भी तेरी माँ का कोई गुणशान कोनी। इब के है? इब भी कोनी डटती है माँ? डटण आले काम है इनके। और मैं तो ना तेरे तै आखिरी बार कहूँ, के तो तू आ जा, ना तो मैं तो किमे खा पी के मरे जाऊंगी। और फिर करे जाइए अपना काम धंधा, ठीक है? फिर उड़े पड़ा रहिए। एक तो ने यार ढंग तै बोल ले, इसी सी बात ना करया कर। मैं तो ठीक है बोलण लाग रही हूँ। अरे इब तो तने मेरे में कमी दिखेगी। मन्ने आड़े छोड़ के खुद तो तू चल्या गया, मन्ने ना लेके गया गेला। मन्ने कद कही तेरे में कमी है? मन्ने कही ये बात? इब नू बता दे कद आओगा तू? जल्दी आऊंगा, चिंता ना कर। तेरी जल्दी ना होवे, कै महीने हो गए तन जाए ने, जद भी नू कह के गया था 10 दिन में आ लूंगा, के तन छुट्टी ए ना मिली इब लग? मिल रही है छुट्टी, सरप्राइज दूंगा, के चिंता ना करे। रहण दे, सरप्राइज तो तने ब्याह करया था ना जब दे दिए थे, नू कह के अक थोड़े दिन माँ बाबू की सेवा कर ले। लाग गया मन्ने तो बहुत बढ़िया ढाल बेरा। सरप्राइज तो दिया ही था मैंने। मेरी जिंदगी में आ गया, बता इससे बड़ा सरप्राइज क्या होगा? ठीक है। अरे मेरे बस की कोनी आड़े रहना, मैं चली जाऊंगी ना तो आड़े तै किते, और फिर बैठ के रोता रहिए। अरे उल्टी बात ना करा कर यार, मेरा है ना, तेरी ये चीज का है। आ जाऊं मैं, मैं खींच दूंगा के माँ बाप को एक बार और ठीक बता। ठीक है, तो आ जाइए जल्दी, मेरा तो कर दिया दिमाग खराब। आ जाऊंगा जल्दी, आ जाऊंगा, इसके तो जल्दी ना होवे। बागई न बनाओगा ना ठीक, जब लाग जाएगा बूढ़ा बूढ़ी ने बेरा। ताप भी चढ़ गया तेरे ते। ऊपर तो थम ही आओ था, पहले सारी बुझी पड़ी थी। कोई बात ना। और सत्यानाश ने पां भी तोड़ दिया। खाट के मां गलगी, कुण करेगा, कौन पूड़े पोवेगा? मैं पोऊंगा पूड़े तेरी खातर, मैं मर्या थोड़ी सूं। चिंता क्यों कर रही सै तू, हैं? अर रोवे क्यां खातर सै? ल्या, मैं ठंडे पाणी की पट्टी धर दूं तेरे माथे पे के आराम आ जाता है। पर भीज तै तू पहले भतेरी रही सै मीं में। मैं तो न्यू कहूँ सूं। हाँ। इसा के बुरा करया था अक हमने क्याहें का भी सुख ना होया। बहू का न, बेटे का न, और बड़ा पाल दिया। सुख है तो सही, तू क्यों चिंता कर रही है? तड़के तै सांझ ताईं खाट में देख, न्यू बेड पर लोटी रही है अपना आराम तै, कोई काम ना, कोई धाम ना, हैं? सारे हाड़ चस चस करे सै। या चोट बुढ़ापे की कदे ठीक ना हो। स्याणी, देख ले, मैं तो तने न्यू हंसावण खातर कदे किमे, कदे किमे कहे जा हूँ, और तू रोवण ते नहीं थमती। साची है, मन्ने तू छोड़ छाड़ के जाण के चक्कर में तो ना सै, हैं? ये तो बस तेरे के इस भगवान ने मैं कहूँ सूं, ले जा, के देखणा बाकी रह गया है। तन्ने ले जा और मन्ने छोड़ दे, क्यां खातर भाई? मन्ने के कर दिया, के पाप हो रहा मेरा इसा, जो मन्ने इस नरक में तू एकला छोड़ के जावण की कहण लाग रही सै? के कसूर सै मेरा? सही कहूँ सूं, चाहे भगवान ठा ले ना, तो कम से कम ऊपर तो चैन तै रह लूंगी। के जीणा सै यो, खाट में पड़ी तड़फूंगी, इस नरक तै तो लिकड़ जांगी कम से कम। ठीक सै, तू भी स्वार्थी हो ली, आपां पोखी होगी ना, अपने अपने बारे में सोचण लाग गी ना, और तेरे बिना फिर मेरा के रहा होगा कि मैं मेरे बारे में भी सोच ले। किसी बात करण लाग रहा सै, मरणा जीणा के किसे का हाथ में सै? मैं तो न्यू जाणू आज मेरा जी लिकड़ जा, पर यो भगवान तो सै ना, आपके हिसाब तै कागज काटेगा ना। यो भगवान ना म्हारे इम्तिहान लेण लाग रहा सै, और मैं भी न्यू देखूंगा कद ताईं लेगा। बेटा विक्की, आ गया तू? आजा, बैठ जा, बैठ जा बेटा, ले तेरा झोला दे। क्या हो गई माँ? अरे भाई, तने दिखता नहीं? देख, हाथ ला के देख, तपै सै, रोटी छेत ले चाहे इसके ऊपर। क्यां में तपै सै बाबू, ठंडी पड़ी है जमा। अरे क्यों भूंडा बोले सै? अरे किमे तो सोच ले, क्यों ठंडी होगी या? इसके ठंडा होण तै पहले हमारे ठंडा हो जा रहा है। अरे देखिए क्यूकर, इसमें तै लुक लिकड़न लाग रही है, तने हाथ ला के। देख लिया मैंने, देख लिया, ये रोज का सांग हो रहा है, ये डोंडरे करे तो पार कोनी पड़े माँ। बेटा। वा 24 घंटे दुखी हो ही रहा है, और तै उरे बहाने बनाए पड़ी रहा ना। भाई, क्यां में दुखी हो सै वा? अरे जीनस पहरण में, ये ओछे ओछे लांडे लांडे ये लत्ते कपड़े पहरण में। अब भाई, क्यों झूठ बोलण लाग रहा सै? इन्हें संभाल ले ना। बाबू, इबे इल्जाम भी लगाण लाग गे के? कद सी जींस पहर ली उसने, सूट साड़ी पहर रहा है 24 घंटे, मैं देखता कोनी के? भाई, फिर मैं झूठ बोलूं हूँ? तेरी माँ झूठ बोले है? अरे काम करण लाग रही थी, थारा एक घर ने संभाले थी, बुहारी करण लाग रही थी, मैं पाणी गेरूं था, आंते खड़ी करके अर मारे इसा धक्का, इसा थळ में तो हड्डी टूट गई। बाबू, मन्ने सारा बेरा है, तमने न्यू बेरा था ही वो आण आला है, ठीक सै, इस मारी माँ अपने ओढ़ के चादर पड़ गई, क्योंकि उस तक मैं कहूगी तो बेरा है बेफालतू में इल्जाम लागेंगे। हाँ भाई, यो प्लस्तर हुआ बांध रखा है फिर, और बुढ़ापे में इसके हाड़ तोड़ के गेर दिए, इब जुड़ेंगे के ये? बस बाबू, मन्ने बेरा है कौन कितना पानी में है, ज्यादा ज्ञान ना दो मन्ने, ठीक सै? किमे फायदा कोनी इसने कहण का, यो लुगाई का कसूता गुलाम सै। वैसे माँ, ये बात आवे तन्ने तो। हाँ। बल्ले सिर की बात कह दे तो लुगाई का गुलाम हो गया, उसने किमे कह दूंगा तो वा कह देगी फिर। तो वा जो कह दे है, वह तने जच जा है, जो हम कह दे हां, वा तेरे एक नहीं जचती। इस बात का के मतलब समझूं बेटा मैं? लाग रही बाबू, तम आगे कोन डट रे? के ना डट सामी कोन डट रे, पीछे तो के करोगे? भाई, कदे गाल में आस पड़ोस, कदे किसे ते बूझ जाए रे, थारे घर में के कहानी चाल रही है? ऊपर ने मुंह ठा कर भाई, इतना घमंड अच्छी बात कोन्या सै। तेरे में भी और तेरी घरबारण में भी, दोनों ऊपर ने मुंह करके चालण लाग रहे सो, थारे ठोकर भी लागेगी कदे टाइम आओ। बोल दे, के बोलना चाहो, बोल दे एक बार भी। मानो को बेटा। हाँ। सारे गांव ने बेटे ब्याह राखे, तेरे या एक मीमनी कोनी ना, ना दीदक। कर ले ख्याल, पाछे रोवेगा तू। तो के ख्याल करूँ, न्यू तो बता, किमे दिक्कत हो। देखिए, न्यू का बुखार हो रहा, किसी बुखार हो रहा है यो? ठंडा पड़या जम्मा। भाई, तेरे लेखे ते इसके चाहे किमे हो जा। भाई राम इसकी माटी संगवा लेगा ना, थारी खातर तो वा भी अच्छी है बात। हाँ, तो ठीक सै बाबू, मेरे है ना घर ना पड़ा हूँ दे, मेरे पल्ले ना पड़या करो सारे। लाग जा। ठीक सै भाई, कोई ना। देखा आदमी इतने दिनां में आया है, बैठ के दो घड़ी प्यार की बात करां, पर नहीं, वा न्यू कोनी करती, वा जींस पहरे, वा गली में खड़ी होवे, गांव वाले तो पूछ ले, क्यों पूछ लूं मैं? म्हारा घर बार कोनी, म्हारा माँ बाप कोनी, तम क्यां खातर छोड़ राखे जेड़े? हाँ। इससे मारी कि उसके पीछे पड़े रहियो। तेरे माँ बाप सै भाई, बेटा। ठीक सै, कोई बात तेरे तो होने नहीं थे। भाई, ठीक सै, कोई ना, तेरा कोई कसूर ना है बेटा, यो जमाने का, समाज का यो दस्तूर सै। बेटा, कोई बात ना, भूल गया उन दिनां नै जब तेरी नौकरी भी ना लागी थी, तेरी खातर क्यां चीज की कमी नहीं राखी मन्नै। अर आज, पर सही कही है किसे नै, थाली में रोट खा के माणस नै और झूठी थाली भारी लागण लाग जाया करे। पड़ोसी वाला काम ना करो बाबू, पड़ोसी गिणवाया करे, करे होता, ठीक है, कर्म सै यो। भाई पड़ोसी ए सां हम तेरे, मान्ने के हमने, साला लागूं हूं मैं तेरा, कुछ भी तो कोन्या लागता। अर वा बात सै भाई, देख इस तरह गिणवाण लाग रहे हैं, जो मेरे ऊपर एहसान कर रखे हैं। कौन माँ बाप कोनी करता भाई बालकां का? अरे क्यों नया काम कर दिया तुमने? अरे पढ़ा दिया, लिखा दिया और बड़ा कर दिया, गलती कर दी। अरे तो मेरे बाप, हमने तो सारा काम कर दिया माँ बाप वाला, पर तू भी तो औलाद आले काम तो करण लाग रहा है, घर में खाण नै टाइम पर रोटी मिलण लाग रही, बढ़िया सेवा होण लाग रही, और के चाहिए तमने? भाई रोटी ए खावांगे और डले खावांगे मेरे यार? तो बस राज की बांधी काया हो सही, रोटियां का भी लाड़ा दे दिया है। इब या नौकरी आगी तो आण दे नै, वहां खानते हैं अपनी ना लाठी नै फेंक के भाज्या करे, कि या मन्नै और तंग कर मानता हूँ, ठीक है। हाँ, ठीक सै भाई, कोई बात ना, आंधे हम सां। ठीक है, तम कोनी ना, तम रह लो। आंधा भी मैं भाई, गंजा भी मैं भाई, बूढ़ा भी मैं भाई, बावला भी मैं भाई। चुप हो जा। तू जीवै है के? हाँ, बोल। बेरा नी कड़ै आग लगा दी मेरे सूट कै। सारे कै ढूंढ लिया, पर पाए ना रहा। क्यां ए काम की नी वा बूढ़ी ढंड। दिमाग खराब करण सेती मतलब। कौन है? थम? न्यू क्यूकर एकदम आए? आ नहीं सकता के? कही तो तेरे तै सरप्राइज दूंगा यार। आ तो सको हो, फिर इतनी जल्दी सरप्राइज? सुबह ही तो बात करी थी। सरप्राइज इसी को कहते हैं। चलो, या तो अच्छी बात हुई। फिर भी किसने गाली बक दी अलमारी म्ह टी पर? सूट सिमवाया था इब नया, अर मैं तो न्यू सोचूं थी जिस दिन थम आओगे ना, उस दिन पहरूंगी। फिर ना तो वो सूट पाया, ना थम बता के आए। बाकी एक बात बताऊं? सूट यो भी नया ही लागा, मन्नै तो यो भी सोहना लागा। फिर नया ही है यो, कल ही सिमवाया था। बाकी थमने बेरा, सूट साट तो मैं इतने पहरा कोनी करूं। सही में यार, तेरी कसम, देख, घर ना बड़ते ए ना दिमाग खराब कर दे। इतना खुश होकर आया था मैं, मैं जाते सरप्राइज दूंगा सारे नै, सारे खुश होंगे। वो बड़ते बरामदा में के, उठै बैठक में तो माथा खराब कर दिया। क्यों, इब के हो गया? होवे के था, तेरी माँ पड़ी सै बीमार, उसनै चिंता कोनी, जींस पहरे हांडै है। मैं, कित सी जींस पहर रही है वा? थमने लाग गया ना बेरा, है ना? घर में बड़ते कर दिया ना थारा जीणा हराम। न्यूए मेरा जीणा हराम कर रख्या इनने। मेरे तै पूछो, मैं एक एक दिन क्यूकर काटण लाग रही हूँ। जद्दे मैं एकदम आया हूँ, नहीं मैं न्यू सोचूं था 5-7 दिन और रुक के जाऊंगा, कट्ठी 15-20 दिन की छुट्टी लेकर, इब 6 दिन की छुट्टी लेकर आया हूँ इस मारे। अरे मैं दुकान पे कुरकुरे चिप्स भी लेण चली जाऊं ना, उन पे भी रोणे लागे रहे इनका, क्यों गई? हर चीज पे होंगे, पाणी की बोतल पीओगी ठंडी, उस पे भी रोणे हो जाएंगे। मन्नै बेरा है इनका यार, मैं छिक लिया देख देख के ढूंढ रहे। थम तो छक लिए यार, गेला थमने मैं भी छका दी। थमने पहले तो ना बताई थारे माँ बापू इसे हैं। अरे पहले तो कोन थे इसे, देवी जी। अच्छा। आपके आने के बाद ही हुए हैं। क्यों? मन्ने के कर दिया ऐसा? तो मन्ने के बेरा इस बात का यार, हो सका अगला न्यू हो गया, ले भाई छोरा इब तो ब्याह हो गया और छोरा बहू की मानण लग गया, इब न्यू कोन बेरा गलती तम कर रहे हो, बहू की कित तै मानना था। मैं तो सारी हाण माँ बाबू, माँ बाबू करती ए ना छकती, पर इनका बेरा नी के आ रहा पैर तले। और कल खुद बारिश में झाड़ू मारण लाग रही थी, पड़गी, उसमें के मेरी गलती है? ले बता, अर मन्ने बेरा के कहूं थी न्यू बोली, मैं तो उसने न्यू कहूं थी कि बेटी तू आराम तै बैठ जा, अर मेरे तै जाते मेरे थप्पड़ मारा अर मैं जाके पड़गी फर्श पे। हे भगवान, झूठी तो देखी पर इसते तले तले। और थारी माँ की कसम, मन्ने ना मारा उसके धक्का। जब मैं झूठ बोलती हूँ ना, तो ये बादल पाट जाए, इब्बे धरती पाट जाए, और मैं तो इसे में समा जाऊं। ये तो न्यूए चाहवैं हैं कि ये दोनों मर जा, रांद कट जा, पर मेरे एक बात कोन समझ में आती, इन्हें मिलेगा के? अरे हर आदमी न्यू सोचा करे, म्हारी औलाद है, वा खुश रह जा ना, तो हम खुश हाँ। पर ये तो बेरा नी के सोच के चाल रहे हैं, मेरे तो समझ में कोनी आ रही यार। मेरा तो खुद ए ना समझ में आ री। थमने देखे तै तो लागता भी कोनी थारे माँ बापू इसे पाओगे। अरे इब घरी थम जाओ ना, मन्ने गेला ही लेके चालियो, मैं ना रहूं आड़े। मेरी बात सुनो, चिंता ही ना करे, एक हफ्ता खातर आ रहा हूँ, 6-7 दिन तोड़े हूँ, 6-7 दिन में सीधे कर दूंगा इन्हें जमा। फिर 6-7 दिन में क्या हो जाएगा? 6-7 दिन तो नू जा है। अरे मैं बदली कराण लाग रहा हूँ, फिर उरे रहवांगे। अच्छा। हाँ। फिर ठीक। तो एक ही महीना की बात सै यार, एक बार जाऊंगा, बदली हो जाएगी और फिर अड़े तो अप डाउन करना। अरे तू क्यों चिंता कर रही है, यो घर भी मेरा ही नाम है। जब फालतू एंटेन करेंगे ना, ठा के बोरिया बिस्तर तो फेंक के मारूंगा बाहर में। हाय रे मेरा राजकुमार, वा कौन सी घड़ी थी जब मन्ने तू मिल्या? शीतल आंटी का घर था वो। चल चल, नहीं बाजा भीतर ना, रसोई में कॉफी बना दे, कॉफी पीऊंगा। आ जाओ। ए राम जी, तू ये फेर बरसंडा हो गया, इब या फेर खाट भीतर करणी है। मेरा ना इसका ताप सुणा है के? चाल खड़ी हो ले, या खाट भीतर कर दूंगा तेरी। सुणा है? स्याणी, स्याणी, बोलती क्यों ना? स्याणी, बोल विक्की। अरे विक्की, अरे आइए रे। ओ विक्की, देख तेरी माँ बोलती कोना। खड़ी हो। ये के गोली लागी? अरे तेरी माँ बोलती कोना। बोलती कोन तो हॉस्पिटल में ले जाओ, जाओ। अरे देखिए, क्या हो गया? डोंडरे कर रही होगी, काम ना करना पड़ेगा। मैं डोंडरे कोना कर रही। मर ली तेरी माँ, मर ली, छोड़ के चली गई मन्ने एकले ने। अरे, अरे तेरी माँ मर गई रे, तू के सोचण लाग रहा सै रे? अरे, एक बार बैठ जा तेरी माँ के सिरहाणे। बापू मर गई तो पंचायत ने बुला के दाग दबा दो, कोई इसका फालतू ये चिंता करते नहीं है। अरे बेटा, किसी बात करण लाग रहे सो तुम? कौन दाग देगा? छोरा दाग देगा? अरे बेटा, अरे कम ते कम इतना तो एहसान कर दे, माटी न माटी मत रला दे रे। हाथ जोड़ूं सूं बेटा, तेरे पां पकड़। मेरे फोन आण लाग रहे, देखो इस पे भी देख लो। मन्ने जाना है, तुमने तो मेरा काम और खराब कर दिया। अरे बेटा, खींच ले जागा। हाय बेबे, के हो गया है? हाय, मेरी सासू मर गई। अरे कम ते कम इसकी माटी तो संगवा लो रे। वो किसकी माटी संगवाओ? के बात होगी? अरे बेटा, तेरी ताई चली गई हम सारे ने छोड़ के। न्यू क्यूकर के चुप लागी? बेटा, या बीमार थी। बीमार थी? अरे फिर तन्ने डॉक्टर क्यों नहीं दिखाई? अरे तो डॉक्टर को दिखाऊं मैं? ठीक है, लिया मैं दिखा दिखा के। बेटा। राण दे, राण दे, छिक लिया। हमने तो कदे एम्बुलेंस में बैठाए ना देखे बुढ़िया ने। कौन देख्या ने? हैं, हैं। तो बात खत्म तेरे। अरे तेरी माँ मर रही है, बात क्यूकर खत्म है? मेरी माँ मर रही, तेरे की दिक्कत हो रही भाई? हम के में कोन्या? ये कौन बे कोन्या हम? हो ना, कौन बाके ठावर जाओ, फूक गया, ठीक सै। अरे तेरा कोई फर्ज कोना बनता के रे? तू चल लिया। मन्ने जाणा सै, काम समझ खाली कोन पड़ा मैं। अरे दुनिया में इतना जरूरी के काम हो गया? तेरी माँ तो बगड़ में मरी पड़ी है, तू काम करण चल लिया, हैं? अरे शर्मा ले के मैं। अरे बेटा संजय, तू किसके आगे माथा मारण लाग रहा है? अरे जो अपनी माँ का जींदे जी ना हो सका, वो उसके मरे पाछे के माटी संगवाओगा? जा, कर ले अपने काम, निपटा ले। धन्यवाद। चल स्याणी, बैग ठा ले, पहले लेट हो रहा है। यो धन्यवाद इतना जामण तै पहले बोल दे ना, यो भगवान दे। अरे बेटा संजय, बेटा एक बार थोड़ा सहारा लवा दे। सहारा नहीं दादा, लाकड़ी कोसे का भी इंतजाम करेंगे। अरे ताई का बढ़िया ढाला दाग देंगे, चिंता ना करे तू। खड्डे में बड़का तो रखो नु। अरे भाई, तम लाकड़ी कोसे इंतजाम करो, चाल के चलो, चिंता ना करे। औलाद ने बाकी रखी किसकी लिकड़ जा। ताऊ, कोई बात कोना, मैं भी तेरा बेटा ही हूँ। अरे बेटा, जो फर्ज विक्की ने पूरा करना चाहिए था, वो फर्ज तू पूरा करने लाग रहा है बेटा। कोई बात ना, विक्की मेरे में क्या फर्क चल, समझ नहीं आना। बेटा, ठीक सै जाओ। हाँ, मैं बैठा सूं। लिया, मैं एक बार आग सी लगा दूं, बेरा पट जा माणसां ने मर गई बुढ़िया। भगवान। मन्ने देख के लाग रही सै तू, मन्ने देख के लाग रही सै। तू क्यां तै चली गई उड़ै? नीचे आजा, आजा, मेरे धोरै आजा। मैं तन्ने कती दुखी कोना होण दूं। मैं रोटी बनाया करूंगा, मन्ने रोटी बनानी आगी। मैं रोटी बनाऊंगा, सब्जी बनाऊंगा, तेरे खातर नमकीन चावल बनाऊंगा, तन्ने नमकीन चावल घणे अच्छे लागे सै, है ना? देख, मुंह में पानी आ गया तेरा, नमकीन चावल का नाम लेते मुंह में पानी आ गया तेरा। आजा, मैं तेरे सारे काम कर दिया करूंगा। मैं तेरे कपड़े भी धोया करूंगा, मैं बर्तन भी मांज दिया करूंगा, मैं झाड़ू पोछा, मैं सारे काम कर दिया करूंगा। पर तू आजा, हैं? तू नाटण क्यां तै लाग रही सै, नाटण क्यां तै लाग रही सै? हाँ, मन्ने तेरे हंसती कदे फिल्म कोना दिखाई ना, मैं तन्ने फिल्म दिखा के लाऊंगा। जुण सी कहेगी ना, के लड़कियां, वो फिल्म दिखा के लाऊंगा तन्ने। ठीक सै ना? हाँ। ओ जो इतनी बड्डी भीत होया करे ना, धोली धोली भीत होया करे। मन्ने बतावे था एक आदमी, वो धोली धोली भीत के ऊपर फिल्म चाल्या करे, इतने बड़े बड़े आदमी दिखा रहा हूँ, इतने बड़े बड़े। हाँ, मैं तन्ने दिखा, जब कहेगी जब चाल पड़्या करांगे। ठीक सै ना? पर तू नाटे क्यां तै सै? नाटे मन्ना, मन्ने रोटी कोनी खाई, मैं तो तेरी गेल्या खाऊंगा, मन्ने भूख लाग रही है। आजा, आजा, आजा। मन्ने क्या था इस नरक में एकला ने छोड़ के चली गई। तन्ने मेरे तै न्यू कही थी, सात फेरे लिए सै, सात जन्म का बंधन बांधा सै। तेरी गेल्या ही जीऊंगी, तेरी गेल्या ही मरूंगी। अपना वचन तोड़ दिया तन्ने। मेरे गेल्या मरण का वचन दिया था तन्ने, पहला चली गई। कम से कम मेरी तो बाट देख लेती, पहले मैं चला जाता, अच्छा तू आ जाती।